डारा ल टूटे के पाना गिरे, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरे, देखा हो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना गा, पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना गा, पाना के बिना ना। डारा ल टूटे के पाना गिरे, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरे, देखा हो भुइयां। ए दे दई, चल खेत में आगे हवों, मैं ह ना हमर डोली मन के करगा ला छांटंव मैं ह। जतन करव भुइयां के, सइयां जतन करव रे। जतन करव धरती के, सइयां जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। मोर जतन करव रे। हो, मोर जतन करव रे। मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संगवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे हो। देख ले संगवारी हो, अरे कोनो मेर ले घूम के आबे घर मा, घर बिल्कुल सुन्ना रथे। अब मैं अपन बहू के आदत ल जानथंव। बहू ह जइसे कि घर के काम होइस, वइसे अपन खेती बारी के काम में निकल जथे। चल जांव महूं ह बहू डहर। अरे बहू कहूं करगा खनत होही, ओकर संग महूं करगा खनन लगहूं। चल जांव। ए संतोषी। काय हे बाबू? देख तो बेटी, घर के काम ला तुहिच ला करे लगथे, अउ हमर खेती बारी के काम ला तुहिच ला करे लगथे बेटी। देख तो बाबू, ओखरे बर तो मैं तोर घर में बहू बन के आय हंव बाबू, खेती खार ला कमाहूं कहिके। वहां तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। कम से कम खेत में आय हस, एक लोटा पानी ला धर के आ जाते बेटी। देख तो बाबू, मैं ह ना लकर धकर म पानी ला घला भुला गे रहेंव बाबू। मैं लाय हंव बेटी पानी ला, ए ले पानी ला पी ले अउ चल जाबो घर डहर, आन दिने काम ला कर लेबो। देख तो बाबू। हाँ। तैं पानी ला ला देस नहीं। हाँ बेटी। हाँ, मैं बना बाद म सुरता के पी लूहूं बाबू, तैं ह तुरंत जा घर। ले ना बेटी, आन दिन आके करगा ल खन लेबो हमन। नहीं ना बाबू, मोर रहत ले सियान आदमी काबर खेत में आ गे हव? अब मैं देखेंव डब्बा घरे माढ़े, त मैं जानेंव कि डब्बा नइ लेगे हव, अइसे कि घर हाँ बाबू। ले ठीक हे, जल्दी कन आ जाबे फेर। हाँ बाबू, मैं जल्दी कन आ जाहूं। हाँ। ले, 1 घंटा ले 2 घंटा होगे बहिनी, ओ खेतेच म एक मांग ला निंदत होही बा। आही तहन ला टेटनस होही घर म। ओला सुताए सुताए, बइठारे बइठारे खवाहूं। तेखर ले का बूता जोंगा बा? ओखर आत ले का बूता ला सोचंव? तेखर ले एक काम करथंव बहिनी, मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। गोईमान आही तहन ले तेल सोंटवाहूं, मुड़ी ल ठोकवाहूं। गोईमान मैं हिच मेर बइठ के रोवंव वो। मैं का करिके का करि डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव डोकरा वो। दाई। काय बेटी? काबर रोत हस दाई? मोर मुड़ ह ना बेटी। हाँ दाई। एकदम पिरात हे बेटी। पिरात हे दाई। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत ना डॉक्टर बुला के लात हंव दाई। ए बेटी। काय ए दाई? ए डॉक्टर अउ गोली दवाई म नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? मोर मुड़ी ले कन चपक देते बेटी। तहन माड़ जाही दाई? हाँ बेटी, माड़ जाही वो। हाँ ले चपकत हंव दाई। हाँ बेटी। हे दाई, हे दादा, हे दाई, हे दादा, रख दे, बंगड़ी, बंग, बंगाल। अइसने चपकबे रे, नास होतिस। वो 10 किलो वाले घला लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले कोहड़ा बरोबर फूटही। तोला का पिराही वो? तोला का जनाही वो? हमर पिरात हे, हमर जनात हे। तोर ह पिरात हे, तोर ह जनात हे, त बेंदरी बरोबर नहीं कूदते, पुच पुच कूदत हस बेंदरी बरोबर। ले, मोला बेंदरी बना हे। एकदम पिरात हे डोकरा। बने पिरात हे। ए डोकरा। का हो? डोकरा वो। का होगे? गोली ला देते कथों डोकरा। तोर बर? हाँ डोकरा। हाँ? हाँ, तोर बर जात हों, गइहा लक्ष्मी खदान ले लाहूँ गोली। सही डोकरा। हाँ, एंडोसल्फान लाहूँ, खाबे पट ले मरबे। चल हट टोड़ा। ते बिल्कुल साइड रह। साइड हे ना। मोर आँखी के नजर में मत आते, बता दे। अरे साइड हे पोतना। कहाँ रे हर घर लिपनी? अब का बूता जोंगा वो? अइसन में नहीं नेतिस। तेखर ले खेत डहर भेजांव। ओला पक्का खेत डहर भेजहूँ, ए दारी बिना नींदे आही। ओ बंगड़ी खर नहीं हे वो। नींदे बर तो भेजे बर भेजहूँ वो। एला कतको भेजहूँ तभो ये नी कमा सके, जुड़जुड़ही का कमाही? रेंगथे तइसे माछी ह नी मरे दाई, तेला मैं बूता जोंग के का करहूँ वो? तेखर ले मैं एक ठन बात सोचे हँव वो, रमेश ला बलाओं, अउ कोनो में ले अलवा जलवा कानी खोरी खोज के ला लेतिस कथों दाई। ए रमेश! रमेश! काय दाई, काय हो? कहाँ गे रहे ते हरे? मैं तोर आगूच में खड़े हँव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? दा हो। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ला देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ला लमा के नाती नतरा ला खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर में एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूँ हिल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नहीं लगही, लगथे सब अपन अपन नाती मन ला धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ला आय हमर घर में 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बताथस दाई, काबर नइ दिही, दिही बा, दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बताओं बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगड़ी छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई। सुनत हस रमेश? हव दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिसे बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर हो? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हों कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय ए? तोर बात ला कोनो कोती नइ काटे, त आज तोर बात ला कइसे काटहूं दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूं दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। त अइसने थोड़े जाहूं दाई, बिल्कुल पइसा उसा लगही न वो। मैं तोला पइसा देहूं रे। हाँ। तैं ओ बहू के हाँ। अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ल देखबे, पाछू ल देखबे, ऊपर ला देखबे, अउ नीचे ल देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू बिल्कुल लाबे। छांटनी मार के लाहूं वो। मैं तोला पइसा देथों रे। हाँ दाई। पइसा के कमी नइ हे डोकरी करा, पइसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानथों बेटा, तिजौरी ले रखो रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुआरी म लोटा म पानी धर के खड़े रहबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ। उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई, जल्दी आ बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल हो गे मोर संतोषी ला एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बनी। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ल निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर ओ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नइ करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ई संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे नहीं स्वामी। भुलाओं संतोषी। अइसे? हाँ। इंदरी जुड़ावो। जावय नहीं देखे बिना तोला, नरी जुड़ावय नहीं देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नइ हों, अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नइ हों। कोन ला पता लगांव, कोन ला पूछंव? चल, ए दे किराना दुकान दिखत हे, ए दे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोरे सुरता ये मोरे जान, आही मोरे सुरता ये मोरे जान, त मार देबे मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोरे सुरता ये मोरे जान, आही मोरे सुरता ये मोरे जान, त मार देबे मोला मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे। ए पान नो हे ददा, ए जानलेवा पान ए। फेर कइसे मोर मन ह ए डहर जाए बर नी होवत हे, ठेला डहर जाए बर कइसे होवत हे? लगथे दार में काला, बरी मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला का। हाँ, मोर दाई के बात सुरता आगे भांचा। अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे, बेटा, सांट निमार के लाबे। त अइसने असला नी लेगहू, अलवा जलवा ल काबर लेगहू जी? आयो। हाँ, क्या है? अउ तोर बिहाव हो गे वो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। भाई गे, त मोर बर्बादी हो गे। शादी हो गे, मतलब, उहू ल पूछ लेथन, ओकर घर के गोसइया कहाँ हे जी? आई वो? हाँ। तोर वो कहाँ हे? कौन? तोर घर के गोसइया। कौन, मेरे पति? हाँ, हाँ, तोर पति। मेरी तो तलाकनामा हो गई है। का हो गे? तलाकनामा हो गई है। हाँ, त मोला तलाके वाले चाही। एक काम कर। हाँ। कहाँ ठेला म अकेला रबे, ओखर ले मोर घर मोर बाई बन के जाबे का। किसके साथ? आपके साथ? हाँ, हाँ। मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ, लेकिन एक बात बताइए कि आपके घर में कौन कौन लोग रहते हैं? बिल्कुल, बिल्कुल। दाई रथे, बाबू रथे, अउ मैं रथों। अउ बाई हे कहूँ, ते बाई कहाँ जाही? नहीं बता। सुनत हस? हाँ। हमन तीन परिवार रथन। कौन कौन? दाई हे, बाबू हे, अउ मैं हूँ। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर ठीक है, चलिए, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। तैयार हस? हाँ। त अभी चल। क्या ऐसी बात है? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर है सुहाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ला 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 ला, ओ, do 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 do, ला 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 ला, ओ, do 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 do, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना। हमर घर ये। ये दाई, नइ हस का वो? ए दाई! देख तो भगवान, ए घर म मैं बइठे हों, साथ साथ दे के मैं भी हूँ। देख ले, आज तोला तो एक हफ्ता नइ होहे बाई लाए बर। देख अपन दाई ला चिल्लात हे। आज मैं तोला कहि के भेजे रहेंव, देख तो स्वामी, आज ये संतोषी ला मत भुलाबे अइसे कहिके। देख ले, एक पल म ये संतोषी ला भुला गे भी। लेकिन कोई बात नहीं हे, मैं बड़े भी हई घर के बहू होत हव। आज ना मोरो फर्ज बनथे एक लोटा पानी दे के। चल मैं पानी ला धर के जावा मैं हा। ए संतोषी! काय ए दाई? कहाँ जात हस वो? ए तोर बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हव दाई। ले देखे, बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हे। बहू के बेटा के संग में का आथे, का जाथे? अगर कहूँ ए बांझ ह जाही, एकर छांव परही त उहू बांझ नी हो जाही बा? दे, लोटा के पानी ले डहर। काबर दाई? काबर दाई, काबर दाई? चल हट ओ डहर जा। ए रमेश। हाँ, काय दाई, काय हो? काहे रे? पाँव परत हों दाई। बने करत हस। लानेस रे? त कइसे तोर बेटा दुच्छा नहीं आय दाई? कहाँ हे त रे? लाय हों, लाय हों। त कहाँ हे? त गली पार दुआरी म खड़े हे। त गली म काबर खड़ा कर दे हस रे? काबर दाई? अई कुकुर बिलाई नी चाट दिही बेटा? अई हाय, कुकुर बिलाई जुठारही वो, नवा नेवा नी नाथे दाई। हाँ। दुआरी म खड़ा होथे। ते पानी धर के जा लोटा में, पानी ल देबे, गोड़ ला धोही तब भीतरी कोती आही वो। सही रे? हाँ दाई। मैं जाहूँ बेटा। जा दाई। ए ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ए का ए बेटी? ये बैग है। ए बाजथे वा? ये बजने वाली नहीं है, रखने वाली है। रखने वाले वा? हाँ। ए ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में? हाँ। भीतराबो। काबर नहीं भीतराबो? मार जा। गोईमान गजब सुघर हे वो, एकदम बढ़िया हे वो। ओकर नाम नहीं पूछूं, पूछूं। ए बेटी, ए बेटी। हाँ, क्या है? तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। खुशबू नाम हे बा? हाँ। तभे कथों दाई, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे। अउ वो दो के ही बस साथ हे। काहे के सुघर चुक्क ले बहू पाए वो गोईमान। बिल्कुल लंबा बहू। लंबा बहू, लंबा लइका। बिल्कुल मोर इशारा ल जान ले। ए, ए। ए दाई। काय बेटा? ओ ए, ए ल मत भुला, एक ठन बड़े जन बात हे। काय बात हे रे? मैं जेन कहत हों तेन बात ला सुन, ध्यान से सुन बे। हाँ। ओला ए कहिके लाने हों कि अउ घर में बाई ही नहीं हे कि वे लाए हों दाई। नहीं बताए हे? नहीं बताए हों। त ते काबर डर्राथस रे? ए डोकरी के रहत ले तोला कोई चिंता नहीं हे बेटा। का बोल दे? बोल दो दाई। बिंदास बता दे। बिल्कुल बिंदास बोलत हों दाई। बिंदास बता। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। वो तो ऊपर वाले के मर्जी बा कि मोर मर्जी से ना मैं हा तोला लाए हों। ए बा, ऊपरे वाले काय करही? ऊपरे वाले काय करही? सिर्फ साधन चाही। हैं? तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। ए बेटी, कहाँ भागथस वो? हाँ, क्या है? ए बेटी। हाँ, क्या है? तोर नाम ह त गजब सुघर हे, तोर काम घलो गजब सुघर हे रही बेटी। ते जा घर डहर भीतरी में रबे। अउ ए बता। हाँ, क्या है? हमर घर रमेश ह तोला काय काय बताइस हे बा? मुझे? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई। तब हो का काय बताइस हे? इस घर में आप रहते हो, हाँ। आपके पति रहता है, हाँ। और आपकी बेटा और आपकी एक सुंदर सी बहू भी। ओ बहू नो हे बेटी। तो फिर कौन है? ओ बहू नो हे, ओ ह ना हमर घर के गोबर कचरा करइया नौकरानी हे बेटी। ते ओखर तीर म मत जाबे, बतात हूँ। किस लिए? ओखर हाथ बस्साथे बेटी, महकथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। मत जाबे बेटी, घर डहर चल। ए संतोषी। ए दाई। का ए दाई, का ए दाई? रात अउ दिन कोटना कोटना खावत हे अउ तन्याक सो हे। ए संतोषी। का ए दाई? अउ खेत निंदाइस वा? हाँ दाई। निंदा गे वा? निंदा गे दाई। ले देखे, निंदा गे दाई कहा। मैं अभी घूम के आय बहिनी। एक मांग अउ बचे हे, निंदा गे दाई कहात हे। चल जा खेत डहर निंदबे। हाँ दाई। हाँ ले जा। मैं एक ठन बात कहत हँव दाई। काय बात हे? जब भी मैं कोई मेर ले आथस दाई, त खाय हस कहिके नइ पूछस दाई। जब भी आथस, जब भी काम बुता कर, काम बुता कर कहिके किथस दाई। ते नी खाबे वो, ए नी खाही हो सकथे वा। गपा गप ताते तात झेल लेथे, त हमला देथे। चल रेंग खेत डहर जा। हाँ, मैं जात हँव दाई। चल जा। संगी के मया जुलुम होगे रे, मोरे देख तो भगवान, खेत में तो आ गे हँव। चल मेंह ना, एक करगा छांटे बर बाचे रहिस एक मांग, तेन ला छांटँव मेंह, काबर कि नइ छांटहूँ त फेर मोर सास आही त फेर मोला गुस्साही। चल इही मेर मेंह छांटँव मेंह। देख ले संगवारी हो, अरे जब भी कोनो मेर ले घूम के आबे घर में, घर में कोनो नइ रहय, ना तो डोकरी रहय, ना तो बेटा रहय घर में। अउ बहू ल जानथँव, बहू ल बिल्कुल कहीं ना कहीं काम जोखे होही डोकरी ह। तेखर ले चल खेत डहर जाके देखँव। अरे खेत म फेर कहूँ भेज दे होही करगा खने बर। चल जाँव मैं ह। मोर खेती खार। मोर खेती खार रुम झुम मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे मन भौंरा रे, किंदर के आबे मन भौंरा रे। संतोषी। काय हे बाबू? काय करथस बेटी? मेहा बाबू? हाँ। हमर ए कोठार के ना आमा फरे रहिस तेन ला खात रहेंव बाबू। आमा फरे तेन ला खात हाँ, ये अमली फरे रहिस तेन ला खात रहेंव। ए संतोषी। काय हे बाबू? तोला का का खाए के मन लगथे बेटी? मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे बाबू। अम्मट अम्मट खाए के मन लगथे बेटी? हाँ। अरे दादा रे, ओहो! काबर हाथ धरे? काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत हे। ए संतोषी। काय बाबू? अउ तोला का खाए के मन लगथे बेटी? मोला ना दूध दही खाए के मन लगथे बाबू। दूध दही खाए के मन लगथे? का पाए के बेटी? मोला अइसे बाबू। हाँ। मोला ना 3 महीना होगे बाबू, मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे, ओहो! काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 कर फाड़ दूहूँ। ए बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बताँव संगवारी हो। हाँ, डोकरी ल तो बताबे नी करँव मैं। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। अइसे बाबू? हाँ। ले का होही, चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाँ चल। हाय रे, हाय रे डुमर कोला कोला छतिया ला। छतिया ला पानी मारी तरी सती झोला रे, छतिया ला पानी मारी तरी सती झोला। हाय रे, हाय रे डुमर कोला कोला छतिया ला। छतिया ला पानी मारी तरी सती झोला रे, छतिया ला पानी मारी तरी सती झोला। ए संतोषी। हाँ बाबू। घर में रह रहा, खाना बना के रखबे, मैं कनिक ना बस्ती डहर ले घूम के आवत हवं। ले का होही बाबू? हाँ। हाँ। देख ले, मैं एक साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हों, तभो कपाट लगे हे। समधी महाराज घर में हे जी? ए समधी महाराज, कोई नहीं का इखर घर में? बेटी संतोषी, देख संतोषी तो, वो। बड़ दिन म मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पार जाके देखंव मैं हा। ए लइका, संतोषी ल देखे हस का, मोर लइका ला? ए बाबू। अरे। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। ओ, खुशी रहा बेटा, कतना बेर होगे तुंहर दुआरी मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं अपन दुख ला काला बताहूँ बाबू? अगर दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ बेटा। ए दे लोटा के पानी ला दे हंव, तेला गोड़ नहीं धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। संतोषी। का हे बाबू? आज ए घर म तोला 10 साल होगे आय, अउ दुख के बात ल कहिथस बेटी। हाँ बाबू। आज 10 साल म तोला दुख नहीं परिस संतोषी। आज मैं एक साल ले तोला देखे बिगर मोर आँखी तरस गे रिहिसे। आज 10 साल के बाद ए घर म हाँ बाबू। न कोई फोन लगाव, न आव न जाव मोर घर म। पता हे? हाँ बाबू। संतोषी बेटा। काय बाबू? तोर सास नहीं दिखे, ना हमर दमांद नहीं दिखे। हाँ बाबू। ना हमर समधी महाराज घला नहीं दिखे बेटी। संतोषी। बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अरे, जब ए धरती में तैं ह जनम लेके आयस, त पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस, बड़ा सुग्घर नाव रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला तोर संग संगवारी मन घला लेथे बेटी। हाँ बाबू। अउ आज जब मैं ह तोला संतोषी नाव लेके पुकारत हों, तैं कहिथस, "अइसन नाव ला झन ले बाबू" कहिके। हाँ बाबू, मत ले बाबू। त मैं का नाव लेके पुकारंव बेटा तोला? अइसे बाबू, मोर सास मन ना मोर दूसर नाम रखे हे बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर का नाव रखे हे बेटा? मैं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। आज ले ना, उही नाव लेके महूँ तोला पुकारहूँ। संतोषी नहीं कहूँ। जेने तोर सास अउ जेने तोर ससुर मन कहत होही, हाँ बाबू। उही नाव लेके महूँ पुकारहूँ। अइसे बाबू। बता तो बेटा, तोला का नाम से पुकारथे? अगर वो नाम ला बताहूँ तोर हिरदय ले लिही बाबू। अरे, ये में हिरदय के का बात हे? जब महतारी समान तोर सास ह वो नाव लेके पुकारत होही, जिंदगी भर साथ निभाने वाला तोर जीवन साथी ह वो नाव लेके पुकारत होही, आज बाप से बढ़ के तोर ससुर ह वो नाव लेके पुकारत होही। मैं तो अपन गांव, अपन छोटे घर में रहने वाला, का वो नाव ला ले बर इनकार करहूं? आज ले मैं वो प्यारा नाव ला लेके पुकारहूं। मैं सुनना चाहत हूँ बेटा। अइसे बाबू। तोर कतका सुघर नाव रखे हे वो। ले सुन बाबू, मोला मोर सास मन मोला पूरा बांध के नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी, अइसे नहीं हो सके। ये तैं का नाव बताथस बेटा? जेन माँ बाप 9 महीना ले अपन ओदरा म बोहे रहिथे, जेन लइका ला जाने न पहिचाने रिश्ता में जोड़ के ओला दूसर के हाथ लगा देथे, तैं कहिथस मोला बांझ कहिथे, कहिथस। मोर करा ओतका क्षमता नहीं हे बेटी, जेन ए नाव ला मैं नहीं ले सकंव। अउ तो का ए धरती में जनम ले कोनो महतारी ह, कोनो बाप ह ओ नाव लेके नइ पुकार सके अपन बेटी ला, कोई बांझ नइ कह सके बेटा। हाँ बाबू, मोर ला तो तरिया लगे न नंदिया लगे बाबू, हर हमेशा बाबू बांझ बांझ कहिके चिल्लाथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतिस बाबू, ए आज तुरंत जर बर के राख हो जतिस बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। का होइस? आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे, तेखर कारण आज तोला हाँ बाबू। कुआं बौली नदिया नारा में आज तोला बांझ अउ रखठी कहिके तोर सास ह जगह जगह ताना बोली ठोसरा देवत हे ना, तभो तोला सुने लगही। 10 साल तो का, पूरा जनम जनम तक सुने लगही। एक बात बताओं बेटा। का बात हे बाबू? ये घर काखर हे? मोर हे बाबू। जिंदगी भर ये घर ह तोर हे। हाँ बाबू। ये घर ले तैं हा मरे निकल गे, पर मोर दुआरी में कहूँ भाग के झन आबे। अइसे बाबू? हाँ, आज तैं कहि देस बाबू, बाप के वचन ल निभाए बर तैयार हँव बाबू। लेकिन एक बात बताओं बेटा, मैं तोला लेगे ला, 2-4 दिन बर मैं लेगहूँ अपन घर। का होही? ओकर बाद में पहुँचाए ला आ जाहूँ। हाँ बाबू। हमर समधी महाराज नहीं, तोर सास कहाँ बुला? ओ ह ना दुकान गे हे बाबू, आतेच होही हमर ससुर ह। मैं ह ओखर करा चर्चा करहूँ तोर बारे में, फिर 2-4 दिन बर लेग जाहूँ बेटा। का होही बाबू? चल संगवारी, अरे बहू ला बता रहे मैं खाना बना के रखबे, अइसे कहिके खाना बना डरे होही, अउ देखत होही, चल जाँव मैं घर डहर। अरे जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। मैं तोरे इंतजार करत रहे। कतेक बेर के पहुँचे हो भाई? ऐसे तैसे आधा घंटा हो गया। अउ सब बढ़िया? सब बढ़िया हे। बहुत दिन के बाद आए समधी महाराज। हाँ, खेती खार के मारे टाइम नहीं मिलत। अरे कइसे करबे, अभी उस समय छे वइसने। तुमन काबर नाराज हो भाई, मोर घर आओ जाओ। हमन काबर नाराज होबो समधी महाराज? न दमाद लइका नहीं जाए मोर घर। अभी कइसे करबे, अभी सब खेती बाड़ी काम चलत हवे, निंदई कोड़ई। समधी जी, ओए। आपसे निवेदन हे हाथ जोड़ के। अरे का चीज बर हाथ जोड़थो भाई, हाथ जोड़े के जरूरत नहीं हे। मैं अपन बेटी ल 2-4 दिन बर लेगहूँ कहिके आए हूँ। अच्छा, संतोषी बेटी ला? बस। वो तो बेटी कहाँ चाहे बेटा, मोर संतोषी तो हे। वो तो एके झन हवे समधी महाराज, लेकिन एक ठन बात हे समधी महाराज, तैं लेगहूँ अइसे कहिके बात ला बोल देस मोर करन। मैं एक एक चीज में तोर से 10 अंगरी के बिनय करत हवँ समधी महाराज। तैं आज लेगहूँ कहत हस, मोर घर में जादा नहीं, 2-3 दिन के काम हवे, 2-3 दिन में मोर घर के काम ह करगस पूरा छटा जही। ओखर बाद चौथइया दिन में तैं अपन बेटी भर ला का, तोर बेटी के साथ में तोर दमांद ला मैं भेजहूँ समधी महाराज। आज नहीं भेजत हे कि नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, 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 एमे नाराज वाले का बात हे समधी जी? जब मैं अपन बेटी ला अउ तुमन ला तुहर दर्शन पाए बर एक एक साल तरसे हूँ, हाँ। 2 दिन अउ तरस जाहूँ। वो सही बात हे समधी महाराज। कोई बात नहीं समधी जी, तैं कहत हस, फिर बीच में मोर बेटी भर ह का जाही, नहीं जाए। मोर घर मोर दमांद अमरायल जाही। अमरायल जाही। 2 दिन के रहवइया मोर घर 4 दिन ला 4 दिन रही समधी महाराज। मोर घर अउ अच्छा लगही। हाँ। कोई बात नहीं समधी जी। महाराज, गजब दिन में आज मोर घर में, घर में रहते हैं, मैं जात हूँ दुकान, शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हूँ, ओकर बाद दोनों समधी बैठ के पीबो। जल्दी आवे। मैं जल्दी जात हूँ। जल्दी आवे। जल्दी। हाँ? बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला सबो पैक कर रहे, चल जाबो। कहाँ जाबे बेटा? तुहर घर बाबू। संतोषी। का ये बाबू? आज मैं तोला नहीं लेग सकूं बेटी। काबर बाबू? ते तो अभी कहत रहिस ना बेटी तोला लेगे बर आए हंव अइसे कहिके। हाँ बेटी, लेकिन भाई अभी बताओ बेटा। बताबे तभी तो हमर ना, बाबू। हमर समधी महाराज किहिस। हाँ बाबू। तोर ससुर जी हे, मैं ओला केहेंव 2 दिन बर अपन बेटी लेगहूँ समधी महाराज भेज देते अइसे के, त हाँ कहिथे बाबू। अभी 2 दिन के मोर खेती खार के काम बुता सकला जाही समधी महाराज, ओखर बाद तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े ल जाही किहिस, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। काबर बताओं बेटा? काहे बाबू? अरे एक तो तोर सास ह तोला ताना बोली ठोसरा देवत रहिथे। हाँ। आज कहूँ लेग जाहूँ जिद करके समधी महाराज करन, जब तैं वापस आबे तोर खून पी जाही तोर सास ह। एखर सेती बोझा नहीं करना चाहत हूँ बेटा। हाँ का होइस? बाबू। एक बात बता बेटा। का बात हे बाबू? मैं खाली जात हूँ, लेकिन त ये मत सोचबे मोर बाप आज दुच्छा जात हे, आज संग में जाए रहते, वइसे मत सोचबे। काबर? हाँ बाबू। 2 दिन के बात हे, हमर दमांद संग तैं आ जाबे बेटा। हाँ बाबू। मैं जाहूँ संतोषी, अब नहीं रहूँ। अइसे बाबू? हाँ बेटा। अउ ना? पाँव परत हंव बाबू। खुशी रह। ए घर ले तैं मरे निकलबे, तोर अर्थी भले निकले, तोर लाश भले निकले संतोषी, लेकिन नहीं भेजही तब भी से तैं मोर दुआरी भाग के नहीं आना हे तोला। हाँ बाबू। ठीक हे बेटा। हाँ बाबू। चल बेटा, मैं जात हूँ। हाँ बाबू। ए दीदी। का हे बहिनी? हमर घर कोन आय रहिस? रहिस हे? बाबूजी आए रहिस हे। बाबूजी आए रहिस त मोला नहीं दिखाते दीदी? देख तो बहिनी, मैं तोला देखा के का करतेंव? तोला हमर सास का किहिस हे, ओ महकथे, ओ बस्साथे, ओखर तीर म मत जाबे अइसे किहिस ना, ओखर वजह से ना मैं तोला नहीं बुलाए हंव बहिनी। देख दीदी, हाँ। आज मैं ओखर बात मानतेंव ना, त तोर तीर म नहीं आतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आए रहिस? मोला लेगे बर आए रहिस हे। त तोला लेगे बर आए रहिस त चल नहीं दे रहते दीदी? मैं तो जाए बर तैयार रहेंव बहिनी, लेकिन हमर ससुर का कहि दिस कि तोर बेटी भर ला लेके का करबे समधी। चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, तहाँ ले मैं हा रुक गेंव। ले नहीं गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना एकदम सुंदर से चलाबो। हाँ बहिनी, तेही मेर रह ना, मैं पानी जात हंव। ते पानी बर जात हस दीदी? हाँ। अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हंव। देख तो बहिनी, मत जा, अतका सुग्घर तोर चेहरा दिखत हे ना, तेन घाम म ना पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा त ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतना सुंदर कपड़ा पहिरे हस ना बहिनी, तो पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहूं धो लेहूं। त जाबे चे? हाँ। हाँ, ले जा त। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी लान रहेंव। लान रहेस बहिनी? हाँ। तही मेर बइठे रबे बहिनी, मैं ना तोर बर सुंदर असन खाना बना के रखत हंव बहिनी। हाँ। हाँ। देख ले, एक तो घर म ना एक झन दीदी हवय, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गे अइसे। अइसे म ना मोला साइंस पता चल जाही कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर। काखर घर रोना परत हे वा? हमरे घर हे तइसे लगथे दाई, पूछंव वो। ए बेटी। हाँ, क्या है? काबर रोथस बेटी? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? हाँ। मैं कोनो कहीं होगे का दाई? मोर बहू कलहर कलहर के रोवत हे कहत रहेंव। कतका के रिहिस बेटी? 5000 की थी। कतका? 5000 की थी। 5000 के थी? तेखर बर रोथस ते हवा? 5000 के ते डोकरी ना एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे। तेखर बर मार रोवत हस। चल उठ, जादा के रोवई म बेटी, शरीर धुनाथे वो। चल जा घर डहर। त कोने चोरइस होही वो बहू के मंगलसूत्र ला? हैं? मैं जान डरेंव वो। मैं जान डरेंव कोन चोरइस तेला। ए रे मैं! काय दाई, काय वो? कइसे रे? कइसे दाई? का करेस रे? दे। काला दाई? आई मंगलसूत्र ला दे ना रे। काखर मंगलसूत्र ला? आई बहू के ला रे। कते बहू के हो? खुशबू के ला रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? ते नी धरेस रे? नहीं धरे हंव दाई। बेईमान, नी धरे हंव कथस। ओखर मंगलसूत्र ल मैं धर के कायच करहूं दाई? देख दाई, हाँ। अगर 100-50 पइसा खंगथे दे दाई, मैं हा जइसे खर्चा करहूं कि तोला मांगथों दाई। त हाँ बेटा। ओतका जड़ चीज ला मैं चोरा के कोनो में नहीं बेचों ना धरों नहीं दाई। सही बात हे दाई, अगर कहूँ मोर लइका के जेब में पइसा नहीं रही, 5 रुपया गुटखा खाहूं दाई दे तो कथे, तेन ओतका जड़ मंगलसूत्र ल कहाँ चोराही? नहीं चोराय हस बेटा? नहीं धरे हंव दाई। नहीं धरेस रे? नहीं धरे हंव। त कोने धरे होही रे? अब बोला ते जान दाई। नहीं, त हमर घर में कोने चोराय बर अइस होही कथों वो? मैं जान डरे हंव, मैं जान डरे हंव। ए रमेश! काय दाई, काय वो? ए रमेश! काय वो? काय वो? मैं चोर ला जान डरेंव बेटा। पकड़ डरे दाई? मैं चोर ला पकड़ डरे हंव। कते डहर पकड़े हस दाई, कते डहर? इही डहर रही। ए मेर। अउ कोन धरही रे? कोन धरे दाई? ओ धरे हे बेटा। कोन हा वो? ओ स्टेपनी। स्टेपनी? तोर दादा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। उही धरे हे बेटा। हाँ, ख्याल आगे दाई। हमर घर हमर ससुर आय रिहिसे। हाँ। त मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जइसन खाबे, जइसन पीबे, मैं बइठे हंव। अइसे बात चलय दाई। तोर ददा हरे। हाँ दाई। मोर बहू के मंगलसूत्र चोरइया होथे कोन? ए स्टेपनी! ए मेर आ। का होगे डम्फर? दे। काला देहूं? दे ना वो। काला देहूं? चोराय हस तेला वो। काला चोराय हंव मैं वो? भाई, बहू के मंगलसूत्र ल दे। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। ओ, हाँ, वो मंगलसूत्र के बात कर सकते हैं वो। मंगलसूत्र टूट गे रिहिसे। हाँ। त समधी महाराज आय रिहिसे ना, हमर डहर के सोनार मन जल्दी कर नी बनाय समधी महाराज, अइसे कहिके ना समधी ले दे दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार परत हस। ते कते मंगलसूत्र के बात करत हस ओ? हाँ? काखर मंगलसूत्र के बात करत हस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हंव। मैं संतोषी के बात नहीं करंव वो। त काखर बात करत हस ओ? मोर बहू खुशबू के मंगलसूत्र चोरी हो हे। अच्छा। तेला मोला चोराय हस कहिके नाव धरत हस। ते चोराय हस दे। मैं चोराय हंव? ते चोराय हस दे बाइज्जत। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के नाव बहू ला चोट्टी हे। हाँ? अब मोला चोराय हे कहाथे ओखर मंगलसूत्र, बहू के ओखर सकल ला नहीं देखे हंव। तेखर गोठ ला देख ले। तैं चोट्टी, तोर दाई चोट्टी, तोर ददा चोट्टी, तेखर से 10 गुना तैं चोट्टी रे। त ते नी चोराय हस वो? हाँ? ते नी चोराय हस? देख डोकरी, अरे 10-5 कहूँ खंग जाथे बीड़ी माखुर बर। हाँ। दे न डोकरी पैसा कहिके तोला मांगथंव, त मैं मंगलसूत्र चोराहूँ वो? सही बात हे दाई। मोर डोकरा कहूँ खेत डहर घूमे फिरे बर जाथे नहीं, कखरो डोली के एक पेड़ चना ल अइसे टोर के नहीं खाय मोर डोकरा। तेन कहाँ मंगलसूत्र ल चोराही वो? ते नी चोराय हस ना डोकरा? नहीं चोराय हंव वो। बिल्कुल नी चोराय हस ना? नहीं चोराय हंव। त ते साइड हो जा। ए ला, ते बिल्कुल साइड हवन। त कोने चोराय होही वो? ना टूरा चोराय हे, ना डोकरा चोराय हे। अउ कोन आही हमर? मैं जान डरेंव, मैं जान डरेंव चोट्टी ला। ए रमेश! काय दाई, काय हो? मैं जान डरेंव रे, मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा, मैं चोट्टी पकड़ डरेंव रे। चोर ला पकड़ डरे, पकड़ डरे कहाथस दाई, कहाँ हे चोर हा कहाथस त दिखते नहीं हे। अउ कोन चोराही रे? अउ कोन चोराही? ओ संतोषी चोराय हे बेटा। सही कहिथस दाई। सही कथंव रे, हम अपन आँखी म देखेन बेटा, हम अपन आँखी म देखेन, ओ चोट्टी चोराय हे। देख दाई, ओ बिचारी ल हमर घर आय 10-15 साल हो गइस हे, अलमारी म 10-5 माढ़े रथे, तेला नहीं चोराय त ओतका जड़ मंगलसूत्र ला नहीं धरे दाई। ए बेटा। काय दाई? हम अपन आँखी म देखेन बेटा, उही चोराय हे, उही चोराय हे, संतोषी चोराय हे। ए रमेश। हाँ, काय दाई? तैं अभी जाके पूछ के आ ओला, अभी तुरंत तत्काल पूछ के आ। ले मैं पूछत हंव दाई। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? ते हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे रहे हवस? काखर? खुशबू के। मैं तो नजर म नी देखे जी, तुमन कइसे गोठियाथव? ये दाई। काय रे? वो बिचारी हा नजर में नी देखे हों कथे त काला धरही वो, देखेच नहीं हे त। ए रमेश। हाँ दाई। अगर कहूँ चोर हा चोरी करही त मैं चोरी करे हंव कहिके बताही का? हाँ, नहीं तो बताय दाई। नहीं बताय नहीं। नहीं बताय। अगर कहूँ ओ घींव हा सोझ अंगरी म नहीं निकले बेटा, हाँ, हाँ। ओ अंगरी ल टेरगा करे लगथे। सही बात हे दाई। तहाँ ले ऑटोमेटिक ओ घींव हा निकल जाथे। तैं मार मार के पूछ। सही बात हे दाई। चोराय हे चोट्टी हा। बिल्कुल चोराय हे दाई। अइसे नहीं बताही बेटा। हाँ। पानी ल अइसे छितबे अउ धक्का धक, धक्का धक धुकबे। सही बात हे। खुद बताही चोट्टी हा। खुद बताही दाई। बताही रे, ओ चोराय हे। ए संतोषी। काय हे स्वामी? तोला आखिरी बार मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। आखिरी बार? हाँ। आखिरी बार की बात कर दे स्वामी, मैं धरेच नहीं हंव त का ये खैरबना ले चोरी करके ला के दे देहूं स्वामी? देख संतोषी, तिही केहेस, जा ला ले स्वामी, आज ओखर पीछू में महूं ह तरहूं केहेस, तोर बात ला मान के मैं लाएंव। आज ओतका जड़ मंगलसूत्र ल धर के तेहा नहीं धरे हों स्वामी कहा। नहीं धरे हों स्वामी। प्रेम से मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। ते प्रेम के साथ किथस स्वामी, ते कइसनो मार पीट के नहीं ते कुछ भी कर दे, लेकिन तुरंत ए मेर खन के भी गड़िया दे। गुस्सा मत दिला संतोषी, जइसे आहे हत्यारिन, तइसे मोर घर ले तैं हा। मोला ते मारहू त निकलही कि कहत होबे स्वामी। आज ए घर ले मोर बाप ह वचन दे के गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। देख हत्यारिन चंडालिन, तोला चुरवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी, बाकी मोर सामने देखाना बेकार हे। अइसन मत कर स्वामी, अबर तोर 10 इंगरी के बिनती हे स्वामी। नहीं, नहीं, चले जाओ। मोर नजर से दूर हो जा। राखी ला राजा मोला, राखी लेना हो, राखी लेना स्वामी, राखी लेना हो, राखी लेना स्वामी मोला, राखी लेना हो, राखी लेना राजा मोला, राखी लेना हो। गलती तो बहुत जड़ करे हे संतोषी, कि मोर मेर मोला राखे के जगह नहीं हे। कहत हवे ते रोहूं गोहराहूं त ए मोला रख लिही कहिके, ओ भूल जा। काबर ते अतका जड़ गलती करे कि मोर मेर राखे के जगह नहीं हे। जैसे आए हस भाई, तैसे ते हा मोर घर ले ना जा। हे भगवान, ये दुनिया में तो मोला मर जाना ठीक हे भगवान, लेकिन ये तो शकल देखाना धिक्कार हे, धिक्कार हे। आज तो धरती में पैदा भी देस भगवान, ये अभागिन के गोद में झन बच्चा भी दे देते हे। आज ये दुनिया के सुने ला नहीं मिलती, नहीं मिलती। ऐसे का परीक्षा लेवत हस भगवान? मैं अपन चोला ला लेके कहाँ परदेस हूँ, मैं कहाँ जाऊँ भगवान? हे काबरी तई तिरिया के ए दुनिया में लड़की के जन्म काबर दे? आज लड़की के जन्म दे के आज मोर कोख में एक झन बच्चा के जन्म दे दे भगवान। भगवान। मैं अइसे का कमा के आए हंव दाई, वो मैं का दुख ल भोगत हंव दाई। आज ये दुनिया में बेटी के जनम तो दे देस भगवान। आज कोख में एक झन बच्चा के जनम दे देते दाई। मैं कहाँ जाके अपने चोला ल भर देता दाई। देहे रामा तिरिया के जनम। काबर रोवत हस संतोषी? आज तोर बेटा मोला मार के निकालत रिहिस हे बाबू, त मैं रोवत हंव। रमेश बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे, अउ 10 साल के बाद में दुख के सिवाय सुख ल नी जानिस। अतका दुख ल रहे भोगे के बावजूद में घर के काम ल करत हवे, पर भी ये डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी ह चेथी डहर गे हवे। वाह रे अभागिन, अतका दुख ल रहे के बावजूद में तोला दुख ऊपर दुख दोहरात हे बेटी। हाँ बाबू। सुनत हस संतोषी? का ये बाबू? तोला ये घर में दुख के सिवाय सुख नहीं मिले बेटी। वो तो सही बात हे बाबू। एखर ले तैं ह तोर बाबू घर तोला अमरा देथंव बेटी। अरे जादा नहीं, तोर बाबू घर तैं अपन सुरता के दू दिन तैं सुख के पसिया ल तहूं पी लेबे बेटी। अइसे कहिथस बाबू? हाँ बेटी। आज कखरो घर ह बिना दुख के सुख नहीं होय बाबू। वहां तक तो ठीक हे बेटी। मैं दुख नहीं भोगहूं, पर के घर ह देख बाबू, अपन कइसे जल्दी होही बाबू? वाह रे संतोषी बेटी, अरे तोरे जइसे हमर गांव के बहू बेटी मन के तोरे जइसे अपन दिमाग वाले रहितिस ना, आज हमर भारत देश नहीं बिगड़तिस बेटी। हाँ, तोर सोच अउ ओकर सोच आसमान के फरक हे बेटी। मैं अतका अपन सोच वाले बेटी, आज तैं मोर बहू नोहस, मोर बेटी अस तैं ह संतोषी। का होही बाबू, आज तो चिरैया सन तो खोंधरा ला बनाए रहिथेस बाबू। आज चिरैया सन के खोंधरा ला तो नहीं उजाड़ सके बाबू, लेकिन आज ये संतोषी तोर घर ले बेघर भी हो। नहीं बेटी, अरे मानबे त महूं तोर बाप हंव संतोषी। हाँ बाबू। तोर बाप के कहना ले एक बार मान जा बेटी। अरे मोर घर में रहिबे त उहीच बात हे, तोर बाप घर रहिबे त उहीच बात हे। तोर बाप घर में सदा दिन बर तोला भेजत नहीं हंव बेटी, जादा नहीं त दू दिन रहिबे। अरे दू दिन में सुख के पसिया ल तहूं पी लेबे बेटी, मैं ह तोर बाप घर तोला पहुंचाए बर जाहूं। का होही बाबू, चल देबे संग म त चल देहूं। ले तोला पहुंचा के आ जाथंव बेटी। चल जाबो बाबू। हाँ बेटी। कोने सुरी बाजहूं मैं तोर कोन बंसुरिया। वाह रे अभागिन। सुर बाजहूं मैं तोर बंसुरिया। आज एक करम के लेखा नहीं करे बाबू। वो तो सही बात हे संतोषी। सुने ले ताला जाते मोरे गावत रे हा। कोने सुर बाजहूं मैं तो धुनी ही बंसुरिया। कोने सुर बाजहूं मैं तो धुनी ही बंसुरिया। बाबू। हाँ संतोषी। देख कइसे ही में रुक गिस बाबू, हमर तो गाँव अभी बहुत धुरिहा बाचे हे बाबू। सुनत हस बेटी? हाँ। आए बर लकठा में आगे हवन। हाँ बाबू। एदे पहाड़ी के ओ पार जाबे, मेड़ो ले नहागबे। हाँ बाबू। ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ। इही में ले तैं जा बेटी। अइसे बाबू? हाँ, ते आज संतोषी। इही बात ला कहे रहितेस बाबू, आज मैं तोर संग म मैं नहीं आ रतेंव बाबू। देख तो आज बेटी। वही दुख बने छे बाबू। सुनत हस संतोषी? हाँ बाबू। समधी महाराज ह मोर घर में गे रिहिसे बेटी। समधी महाराज ला मैं वचन दे रहे हंव, समधी महाराज तोर बेटी भर का जाही, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजत हंव, अइसे कहिके। आज मैं अपन समधी महाराज करन जाहूं संतोषी, मैं समधी करन सकल देखा काबिल नहीं हंव। जा बेटी। ओ। जा संतोषी। नहीं बाबू। नहीं बेटी। पंछी उड़थे अगास। अरे, कैसे करबे बेटी? करथे विधि छावा। हाँ बेटी। धरती मा आए बिन दाना पानी पाबे कहाँ रे। तैं सुरताबे कहाँ रे। सही बात हे संतोषी। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। धरती म आए बिन दाना पानी पाबे कहाँ रे। तैं सुरताबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। हे भगवान, आज देख तो मोला आधा बिचन में आके, आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ल मानत रहे, तेन देख ले आज मोला कइसे आधा बिचन में छोड़ के। हे भगवान, आज इही समय में रहितेस दाई, आज ये संतोषी के गोहार ला सुन के दौड़त आ जाते दाई, मोर बेटी ला दुख परे हे कहिके दाई। आज मैं ये दुख ला कहाँ लेके परदेसा भगवान, मैं काकर डेरी, काकर दुआरी में भीख मांग के जियत हँव। मोला तो बस करा के दुनिया में सकल देखा। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, कोंदरा बंधाए, कोंदरा ला काबर मुचराए हो। आ मोरे वसना, कोंदरा ला काबर मुचराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, खोंधरा बनाए। खोंधरा बनाए। खोंधरा ला काबर मुचराए। आज तक कहाँ भटके? अहो मोरे वसुवना, खोंधरा ला काबर मुचराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, खोंधरा बनाए। दाई, आज ये दुनिया भर रहते दाई, मैं तोला खोजत चल देते दाई। अहो मोरे वसुवना, आज ये अभागी ला दुख ला भोगे बर काबर छोड़ के चल दे दाई। दाई, दाई, अभागी छोड़ के काबर चल दे दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला पौरी बना के कहाँ उड़ा गे दाई, ए दाई, तैं कहाँ उड़ा गे चल दे दाई। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गए वो। मैं आज काकर दुआरी में कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे चंदा। पिंजरा ला बैरी बना के कहाँ लुका गए वो। तैं कहाँ उड़ा गे रे मैना, ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गए। दाई। दाई। दुधवा पिया के पोसले, दुधवा पिया के पोसले, जिहाँ चारों धार। माई जइसन हो, माई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। माई जइसन हो, दाई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। दाई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। हे बाबू, बाबू नहीं सुनस का गो? हे बाबू। हमर घर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, 2 दिन ह, 4 दिन ह कटही, तेखर बाद मोर बेटी अउ दमांद ल भेजहूँ कहिके मोर समधी महाराज केहे रिहिसे। लगथे मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुवारी पार मोर लइका मन ल। बाबू गो। संतोषी, कइसे दुवारी में अकेल्ला हस बेटा? मैं एके झन नइ आहूँ त कोन ला लाहूँ बाबू? अरे, ए पारा। संतोषी। का हे बाबू? दमांद नजर नइ आत हे बेटा। काबर? मोर समधी महाराज केहे रिहिसे, दुए दिन के बाद म तोर बेटी भर ह आ जाही समधी महाराज। भाई, 2 दिन के बाद म मोर लइका ह तोर घर तक के जाही छोड़े ल केहे रिहिसे। आज पता हे संतोषी बेटा, मैं 2 दिन के दिन ला 2 साल के बराबर काटे हों तुंहर वियोग म बेटा। कहाँ हे मोर दमांद, नइ दिखत हे। कहाँ के? जल्दी बता, मोर दमांद कहाँ हे? कहाँ के दमांद ला पाबे बाबू? आज ये दमांद सन रेंगे बर ए अभागी तोर बेटी ह करम में नइ कमा हे बाबू। साफ साफ बता बेटा, ते रोवत काबर हस? दमांद कहाँ हे? आज जतका के घर म नइ गेस बाबू, आज तोर बाप ला मंगलसूत्र ला चोरा के दे हस कि मोला मार के ले का दे। देख संतोषी, बहाना मत बना बेटा। आज तोला मारपीट के निकालना रहितिस बाबू। त आज 10-10 साल ले अपन घर में छत्र छाया तोला नसीब नइ होतिस। अउ आज तैं कहिथस दमांद तोर नसीब में नइ कहिथस। ये बात तोला शोभा नइ देथे संतोषी। देख तो बाबू। तैं एक बात बता, तैं अकेल्ला हस? हाँ बाबू, मोर ससुर ह आधा बीचा लेमरा के चल दिसे बाबू। देवता जइसे मोर समधी महाराज ऊपर अइसे झूठा इल्जाम मत लगा। नइ लगा बाबू। अरे तोला शर्म आथे? आधा बीच ले कहूँ तोर ससुर तोला छोड़ के जाही। मोर समधी महाराज जब तोला छोड़े बर आतिस त मोर घर तक के आतिस। अइसे नइ हो सके। आज चल घर तक के बाबू, मैं तोर बाप के आगू में कइसे सकल देखाहूँ बेटी, नइ जाहूँ कहि दिस बाबू। नहीं, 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 अइसे नइ हो सके। तैं वो घर ले ना, तोर ससुर तोला अमराए बर नइ आय रिहिसे, तैं वो तोर घर ले छोड़ के भाग के आय हस। नइ आय हँव बाबू। अउ तैं, मैं तोला बोले रहे हों, तोर घर ले तोर लाश भले निकल जाय, लेकिन ये अभागा बाप के दुवारी में कभी भूल के पाँव मत रखबे कहे रहे हों। अउ उही काम आज तैं करे हस, मैं तोला कभी माफ नइ करों संतोषी। नहीं बाबू, माफ तैं जइसे आय हस तोर घर लहुट जा। नइ जाँव बाबू। तोला जाना पड़ही। तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं है। नहीं बाबू, ओतका बर तोर से मोर 10 अंगरी के नहीं, तैं मोर पाँव मत पर, पाँव परना हे त तो जाके तोर ससुर जी के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, जेन तोला दुख सुख में साथ निभाही, हर पल तोर साथ निभाने वाला तोर जाँवर जोड़ी के पाँव पर, उही में तोर भलाई हे। नहीं बाबू। तैं लहुट जा संतोषी, अभी भी कहत हों तैं लहुट जा, तैं जा। भगवान, आज बाप के, आज ससुर के घर में धरती पाँव मड़ाए बर नइ मिलिस त नइ मिलिस, आज बाप के घर में नइ मिलिस। सही में मोला मर जाना ठीक हे बाबू, लेकिन तोर आगू में सकल देखाना बे। हाँ, मर जा, मर जा, लेकिन बाप के घर नहीं, तोर ससुरार में जाके मर। अरे, तैं तोर ससुरार में फांसी भी लगाबे तो फांसी के डोरी निकाले के हिम्मत हे, लेकिन तैं मोर घर में भाग के आय हस, मैं तो का, भगवान भी माफ नहीं करे। तैं जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले। कोई मतलब नहीं संतोषी, जा वापस जा। आंचल में छुपा ले, तोर सिवा कोई नहीं। बाबू, तोर सिवा कोई नहीं। ये दुनिया में तोर सिवा कोई नहीं बाबू। भूल जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले, बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले। ले जा, तोर ससुरार जा। तोर सिवा कोई नहीं, बाबू, तोर सिवा कोई नहीं, बाबू, तोर सिवा कोई नहीं। ए संतोषी, तोर ये रामायण कथा मैं ह ना नहीं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू? हाँ, तैं जा। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। मैं तो समझहूँ, आज ये संसार में मोर एक झन संतोषी नाम के बेटी रहिस हे, ओला मैं यही धरती के अंगत लगा देंव। अच्छा कहत हस बाबू। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। जेन दिन मोर दाई के अर्थी ल लेगेस बाबू, जेन दिन मोर दाई के चिता ल जलाएस बाबू, ओ दिन ये संतोषी अभागिन के चिता ल जला देतेस बाबू। सही में दुनिया में देखे बर मैं तो झूठ नहीं बोलत हँव भगवान। ये चार समाज हे, गजानन स्वामी के आगू में कहत हँव बाबू, अगर कहूँ झूठ बोलत हँव बाबू, तो कसम बाबू। संतोषी। का हे बाबू? तैं सच बोलत हस बेटा। ये तो मोर दिल नहीं कहत रहिस हे, मोर आत्मा नहीं कहत रहिस हे। मैं ऊपरछवा तोला गाली देत रहेंव बेटा, मोला विश्वास हे। जेन लइका वो घर में 10 साल ले दुख अउ सुख ल भोग के अपन जीवन यापन करत रहिस हे, आज मोर दुलौरिन आँखी कस काजर बेटी आज झूठ नहीं बोल सकस बेटा। काय हे बाबू? मैं एखर सेती तोला गाली देंव बेटी। बाप के कहना ल मानही तो जाके दोबारा तोर घर ह बन जाही के। क्षमा चाहत हँव बेटी, हाथ जोड़ के। नहीं बाबू। लेकिन बेटा, तोर औलाद हरँव बाबू, तैं काबर नीचे करथस बाबू? हाँ बेटी, वाह भगवान, आज मोर बेटी के गोद में एक झन लइका रहितिस, त आज रकठी अउ बांझ कहे ला नहीं सुनतिस। आज मोर बेटी के आंचल में एक झन संतान ह रहितिस, त आज घर ले बेघर नहीं होतिस। वास्तव में बेटी, हाँ बाबू। नारी मन के, स्त्री मन के कोनो मेर घर नहीं हे। हाँ बाबू। कइसे गढ़ना गढ़े हस विधाता, तोर तो लीला ही अपरंपार हे। ए धरती में तोर कोई नहीं पइस पार ला। हम हाड़ मांस के बने माटी के काया, तोर का बखान करे गजानन जी। आज मोर बेटी ले एक झन लइका दे देतेस, त आज एखर घर उजरे ले बांच जतिस। आज महतारी के सुख नहीं पइस त नहीं पइस गजानन जी। आज एक झन खोरवा लंगड़ा लइका के सुख ला नहीं देखिस मोर बेटी ह। तोर कइसन लीला अपरंपार हे भगवान। बाबू। बेटी। आज माटी ढेला के होतिस बाबू, कहि देतेंव बाबू, जा त बाबू मोर बर एक झन बच्चा तो ला दे कहि देतेंव बाबू। हाँ बेटा। मैं तोला कहाँ ले तोर नसीब में वहू नहीं हे। आज कुम्हार भैया ला ओखर पाँव तरी जाके गिर जातेंव, कुम्हार भैया साक्षात गणेश भगवान ला बनाए हस, साक्षात जियत हे तइसे दुर्गा मैया ला बनात हस, बना के दे दे कहितेंव, दे तो दिही, लेकिन पानी ह गिरही त वो लइका तो गुंगुर जाही ना बेटी। ओला ते कहाँ ले लइका ला के देवँव मैं बेटा? देख तो बाबू, बनाए बर तो बना दे, लेकिन ओमे जी तो डालही त बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी, आज भगवान के घर अंधेर हे। देर नइ हे बेटा। हाँ बाबू, हमन बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। हमर करम कइसे हे बाप बेटी के बाबू? हमर करम के लिखना लिखाय हे तेला हम नइ भोगबो, दूसर थोरे भोगही ना बेटा। हाँ बाबू। तैं सोच मत संतोषी, मोर आँखी कस काजर दुलौरिन बेटी, ए संसार म तहीं तो हस, तोरे सेती तो ए अभागा बाप ह जियत हे। तोर ससुरार के मन तोला बांझ कहि दिस त का होगे? हाँ बाबू। अमृत समझ के पी ले बेटा। माटी ला छोड़ी कहाँ जाना बेटा? का हे बाबू? पापा ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे हंडा, माटी के करजा चुकाना। हाँ रे लाला, माटी के करजा चुकाना। ओ हो हो। आ, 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 हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। ओ हो हो। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। बेटी। काहे बाबू? बंधना झन छूटे वो बेटी हो। हाँ बाबू। बंधना झन छूटे वो बेटी, जोड़ी झन छूटे वो दाई, भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, पापा के करजा चुकाना। बेटा, आज गांव गांव म लक्ष्मी ल रखे रहिथे, गरुवा गाय ल रखे रहिथे। हाँ बाबू। जब समय आथे, दिन आथे, त राउत ह चराव नहीं कहिके अड़ देथे। हाँ बाबू। कई ठन गांव चरावय घले नहीं। हाँ। त वो गरुवा ल कोनो मेर के फेंक तो नहीं देना बेटा। नहीं बाबू। गोसइया छ राखथे। हाँ बाबू। आज ये पापा जिंदाबाद हे बेटा। का होही बाबू? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करमों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे। भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करमों का, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी।